तो देख सकते हो। एक नंबर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज हमन बनात हन मैगी। तो आप सभी मन ला सिखाबो कि मैगी कैसे बनाथे। तो देख सकते हो, ये आगे हमारा टमाटर, ये आगे हमारा प्याज, ये हरे मैगी और मिर्चा कते। तो संगवारी हो, मिर्चा तो नहीं है, हमन पीसे मिर्चा डालबो। देख सकते हो, यही बनाबो। तो देख सकते हो, मैं यहाँ पर काटत हूँ, का काटत हूँ? प्याज। कैसे काटथे रे बाप? तो हमन संगवारी हो, बाप पुरखा पहली बार बनात हन हमन मैगी। ये कैमरा में ना अलकरहे अलकरहे कोती ल देखात हे, जेती देखाना चाहिए, लार टपकत हे। संगवारी हो, हमन एकदम स्पेशल वाला मैगी नहीं बनात हन, हमन अलवा जलवा तुरंत खाए पिए वाला मैगी बनाबो। तो देख सकत हो, हमर टमाटर प्याज कट गए हे, अउ ये आगे हमर कढ़ैया। अब हमन डालबो तेल। देख सकत हो, अब गैस चालू। तो आगे संगवारी देख सकत हो, हमर तेल आगे हे। अब डालबो हमन प्याज ला, थोड़ा सा गरम होन दे, तेकर बाद प्याज ला डालबो। संगवारी, हमर प्याज डाले के बेरा आगे हे। ये भाई, इसे दिखा रे। तो देख सकत हो, हमर प्याज आगे हे। अच्छा तरीका से भुजा के तेकर बाद में डालबो हमन एदे, का बोलथे ला? टमाटर। तो ये आगे हमर टमाटर। आहा, एक नंबर खुशबू। जेन जेन ला मैगी खाना होही मोर हाथ में, तेन मन मोला नीचे कमेंट करो, और सबो झन मोर घर आओ तो सबो झन ला मैं मैगी खवाहूँ अपन हाथ से। बोलते बता बल्लू, अब भागो बल्लू, बल्लू। अब डालबो संगवारी हो हमन नमक, काबर कि टमाटर ह जल्दी घुरथे किहिसे, त ये आगे हमर नमक। कतना कन डालथे तेला नहीं जानो, अपन मन से देख के डाल दूँ। तो हमर का बोलथे रे, नमक डला गे हे। अब थोड़ा देर बाद मिर्ची डालबो। तो अभी एला दइसे दइसे करके एला दइसे तोप दिहा, अइसे टमाटर जल्दी गलथे। तो संगवारी, हमर 2 मिनट के बाद म्यूजिक। तो हमर टमाटर अभी गले नहीं, देख सकत हो, थोड़ा सा अउ टाइम लगही गले बर। देख सकत हो संगवारी, कैसे मस्त दिखत हे। तो हमर प्याज अभी धीरे धीरे गलत हे, तब तक के लिए हमन 2 मिनट बर एला ऐसे तोप देबो। अब एला 2 मिनट तक रहन दे। ये देख। संगवारी हो, प्याज, ये का बोलथे, टमाटर अगर नहीं घुरत होही ना, तो दइसे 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 कर सकत हो आप मन। ऐसे में जल्दी टमाटर ह घुरथे। संगवारी हो, देख सकत हो, हमर का बोलथे, टमाटर ह अच्छा तरीका से घुरत हे। अब हमन डालबो मिर्ची। तो मिर्ची आप मन अपन हिसाब से डाल सकत हो, हमन तो ज्यादा मिर्ची नहीं खान, त दतनी अकन मिर्ची डालबो, दतनी अकन ज्यादा होगे जैसे लगत हे। और अब डालबो हमन संगवारी हो हल्दी। अब आगे हल्दी के पारी, तो आप मन अपन हिसाब से, ए, गिर गे रे हल्दी ह रे। एक हल्दी डालबो, देख सकत हो, अतना हल्दी बहुत होही। तो एती बर हमर आत हे संगवारी, देख सकत हो मैगी। तो हमन आठ ठन मैगी ले हन, दतनी अकन छोटे परत, त आप मन ज्यादा टमाटर एहल काट के ज्यादा कन कर सकत हो। डालत हन संगवारी हमन पानी। अब पानी डाल के एला अच्छा से खौले बर छोड़ दू 5 मिनट। अउ डाल दे पूरा पानी, सारा पूरा फरफर ले कर दिस पानी ले। छी, अलकरहे लगत पूरा पानी डाले हे। तो संगवारी हो, अब हमन डालत हन तेकर मसाला। तो आप मन भी मसाला डालहू एकर बाद में। तो कैसे पानी ह खौलत हे, तो हमन डालबो अभी मैगी ला। तो देख सकत हो, मैं दिखात हूँ आप मन ला कैसे करथे तेला। तो एक एक करके पहले स्टार्ट करना है। ए दू, ए तीन, ए चार, ए पाँच, छः, सात, ए आठ। तो संगवारी, मैं आठ ठन मैगी ला सबो डाल दे हूँ। देख सकत हो। तो हमन कैमरा में ना दिखाई आप सभी मन ला कि कैसे दिखाथे, देख सकत हो। कितना मस्त मैगी दिखाथे। तो फाइनली 10 मिनट के बाद संगवारी हमन एला निकाल के देखबो कैसे मैगी बनत हे तेला। आ दई। तो देख सकत हो संगवारी हो कैसे मैगी दिखत हे आप मन ला। तो हमर मैगी ह बन के तैयार हो गए संगवारी हो, थोड़ा सा बस अउ एला। संगवारी हो, फाइनली हमर मैगी बन गए, देख सकत हो कैसे दिखत हे। तो एला हमन निकालबो। आ दई। तो देख सकत हो हमन निकाल मैगी ला। कैसे दिखत हे संगवारी हो, आप मन कमेंट करो। देख सकत हो, ये बन गई हमर मैगी। अब हमन एला खाबो। तो संगवारी हो, देख सकत हो, हमर मैगी ह बन गे हवय, हमर चम्मच। तो हमन खाबो मैगी। एक नंबर लगा संगवारी हो, तो देख सकते हो। एक नंबर। आज के वीडियो में बस अतना ही संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय।